तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के फिर आज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल हिट मेटर बेवफाई सॉन्ग हिंदी ट्रैक पर भोजपुरी बेवफाई सॉन्ग। उम्मीद करते रहो अगर बढ़िया से म्यूजिक बनवा के बढ़िया से के गायकी कहते हैं तो 100% बाकी गाना ही मार्केट में बाज जाए। एक और बात रउआ सबसे कहल चाहब भैया कि अगर गायकी में रउआ इंटरेस्ट बा नया नया मेटर के तलाश में बनी नया नया मेटर रउआ सबके नइखे मिलत बढ़िया से तुकबंदी नइखे मिलत और रउआ बढ़िया से गायकी नहीं कर पाओ। अगर हमारे चैनल पे आ गए बनी तब रउआ के निराश फैला के जरूरत नहीं। चैनल के लाइक करी सब्सक्राइब करी बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। ऐसे कि रउआ सबन खातिर हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हिंदी होखे या भोजपुरी होखे। लव सॉन्ग ऑर्केस्ट्रा सॉन्ग बेवफाई सॉन्ग विवाह गीत पूर्वी निर्गुण धोबी दासो गीत हर एक प्रकार के सॉन्ग रउआ सबके हमारा चैनल से बिल्कुल उसी चार्ज पर मिली। तो चलिए देर ना करते हुए आज की मैटर देखल जाए कैसन बा कौन धुन है कौन लय है। बहुत पुराना धुन है हिंदी धुन है भक्तिमय बाई कि प्रभु आन बसो वृंदावन में मरो मर बीत गई गोकुल में। यही ट्रैक पर हुआ सबके हम बेवफाई संग भोजपुरी में लेके आ गए बनी। तो उम्मीद करते रहो सबके बेहद पसंद आई। आप बढ़िया से म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कहते हैं तो 100% बाकी गाना मार्केट में बाज जाई। ऐसे कि हर एक लोग एबरा हिंदी के डब भोजपुरी में करता। तो चलिए देर ना करते हुए मैटर के दखल मैटर कैसन बा कि कुछ देर लायौरी रुक जा सनम फिर जाई हसंगे तू सैया के कि कुछ देर लायौरी रुक जा सनम फिर जाई हसंगे तू सैया के तनी पास रहा ये सास करी सास निकली त छोड़ी हकलैया के कुछ देर लायौरी रुक जा सनम फिर जाई हसंगे तू सैया के होता अंतिम तोह से भेंट हमार फिर छोड़ दिहा मोर दहिया के कुछ देर लायौरी रुक जा सनम फिर जाई हसंगे तू सैया के कुछ देर लायौरी रुक जा सनम फिर जाई हसंगे तू सैया के। तो उम्मीद करतनी मैटर रउआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रउआ फुल लिखवाओल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा कॉल कर सकिले व्हाट्सअप कर सकिले। इससे पहले रउआ से कहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही रउआ सबके खाली गा के समझा सकिले बता सकिले। अगर ये गाना के रउआ लिखवाओल चाहतनी तो बिल्कुल उसी चार्ज में रउआ के फुल गाना मिल जाए व्हाट्सअप के जरिए। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में तब तक लिए नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज।